नवाब साहब अस्सलाम वालेकुम। बाबा एक कोरड़ी जी तरफां तव्हांखे नोटिस मिलियो। ठीक आहे तूं हल। जी सर। लीमा खान दे हाल हवाल तबियत डी सही आ खुश लगो पियो दुआ है खुश आयो न खैर आ न अबा खणी कादे कादे खणी था हलो कादे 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 मुखे खयो था हलो ओ मुखे ॿुधायो अरे कादे खयो था हलो हुकुम कयो बाबा साईं केड़ो कमाल के उता खड़ा है ते पचायो था मोटे कोर्ट जो नोटिस आया वाली मां कोर्ट जो नोटिस यो नोटिस तुम्हारी साल जारी हुआ तहां में इतनी जरूरत के थी तहां मुझे कोर्ट में केस किया कसम ला बाबा मुनी भागी के ॾाढो रोकियो और मुझी हिक बि न ॿुधई तव्हां इतबार कयो लीमे ते जेकॾहिं तुंहिंजी हूअ न पई ॿुधे त पोइ मथे में डंडो हणी मां छो न कईसि डॉक्टर को वञी घर में विहारी था बाबा साईं मां हली नथो सघां मूंखे धक लॻल आहे जेकर मां हली सघां न त वाक़ई ॾाढो सींध वारो ञासां हींअर घर वञी पंहिंजी रन खे सम्झाए इहो केस वापसि वठे बाबा साईं घर न आहे टियों ॾिहाड़ो आहे घर छॾे वई आहे तुम्हारी रन घर छॾे भॼी वई आहे ऐं तूं मूंखे अॻितो ॿुधाए दर्स मां तुंहिंजी साथ ने पुड़िया तव्हांखे हिकिड़ो ॿियो कमु थो ॾियां तूं दिलावर ऐं सता हिन कम सां लॻी वञे हुकुम कयो बाबल साईं लीमे जी रन मूं ते कोर्ट में केस कयो आहे उहे ॻोठ छॾे शहर वञी रहियूं आहिनि तव्हां उन्हनि खे ॻोल्हे हथ करे हिते खणी अचो मां इन्हनि मायुनि खे कोन थो सुञाणा बाबा साईं त पोइ इन्हनि जी सुञाण कीअं कंदुसि हिननि रनुनि खे सतार सुञाणे मां या जाच थो लहां त इन्हनि केस कहिड़े वकील खे ॾिनो आहे हिन वकील खे लख भले केस खे हटायां थो ऐं जज खे बि तोहफ़ा तोइफ़ ॾेई इहो केस ख़तम थो करायां पर असुल में इन्हनि रनुनि खे हथु करणु लाज़मी आहे ठीक आ बाबल साईं दुकान खां वठी असां शहर में ॻोल्हा था कयूं ये मायूं ॿाहिरि हूंदियूं न मुंहिंजे लाइ मसाला पैदा कनि मायूं हथ अची वियूं त मां उन्हनि खे कॾहिं बि घर मां ॿाहिरि निकिरणु कोन ॾींदुसि मायूं त मिली पवंदियूं बाबा साईं पर तव्हां पुलिस ते ज़ोर रखो त हू मीर जो कमु तमामु कनि पप्पू जी बाबा साईं तूं हाणे हिते महफ़ूज़ आहीं ही सुजावल त छा पर हुन जा मलाइक बि हिते नथा पहुची सघनि बाबा साईं इहा तव्हांजी वॾी महिरबानी जो तव्हां मूंखे हुन ज़ालिम खां बचायो पप्पू इन सुजावल खे हाणे मां मोह ॾींदुसि हिन मुंहिंजो बि पलांद रहियल आहे पप्पू एडी कावड़ सिजाल खाने जी तोते छो असल में मां लाला सां मिलियल हुयुसि सिजावल मूं मथां कूड़ो इल्ज़ाम आयो आहे इन सुजावल जी तोते कहिड़ी कावड़ आहे जो तोखे मरणी करे छॾियो अथई सिजावल जो जेको फल्स सड़ियो आहे न असुल कावड़ उहा अथसि उन जो शक मूं मथां आहे त उन जो फसल मूं सड़ियो आहे अड़े पप्पू इहो सिजावल खान हाणे वाइड़ो थी चुको आहे वाइड़ो थी चुको आहे असुल ॾोहारिन खे त ज़ाहिर ई नथो करे वाइड़ो बि अहिड़ो वाइड़ो थी पियो आहे
जो वते तो गरीबन में हथ विझंदो कॾहिं गुलण खे तो पादर हणे कॾहिं तोखे मरणी तो करे छॾे बाक़ी जेके उन खां ॾाढा आहिनि उन्हनि खां ईअं थो लवाए जीअं कांव कमान खां लवाए बाबा साईं तव्हां ॾाढनि में हथु विझे न त हुनखे ख़बर पवे बाक़ी ग़रीब सां ईअं आहे जीअं हेठां ते पाणी बाबा साईं इहा पकी ख़बर आहे मूसा ऐं दरिया ख़ान गिरफ़्तार थी विया ऐं मीर पुलिस जे हथां ज़ख़्मी थी निकिरी चुको आहे। अकबर सभु यार सूरत में अची विया इहो नवाब खान कंहिंखे बि कोन छॾींदो ॾिसजांइ वेही इहो हिकिड़ो हिकिड़ो करे सभिनी खे पूरो कंदो। बाबा साईं पोइ तव्हां यारनि जी मदद छो नथा कयो? छोकु असांजे अंदर जी अना ऐं क्रोध काॾे वञे हा यार त असांखे हिकु हिकु थियण ई नथा ॾियनि उन्हनि जे कंध में वरी या पाण खे लाइ छा था सम्झनि पोइ छा कयूं उन्हनि खे ऐं मुंहिंजी अना ऐं क्रोध मूंखे हेठि थियणु नथो ॾे जॾहिं यार पाण हली अची मूंखां मदद नथा घुरनि त मां उन्हनि जी मदद छो कयां? बाबा साईं तव्हांखे ज़िद छॾणो पवंदो। हा बाबा साईं जेकॾहिं तव्हां नवाब खान ते ज़ोर रखियो त दरिया खान ऐं मूसा आज़ाद थी सघनि था। बाबा साईं जेकॾहिं उन्हनि खे फाही न आई न सॼी ज़िंदगी जेल में गुज़रंदनि केरु आहे जेको उन्हनि खे ॿाहिरि आणे सघे थो? मां घड़ी नवाब खान जे मथां हाणे केतिरो बि ज़ोर रख पर न नवाब खान केस तां हथ कॾहिं बि न खणंदो। ठीकु आहे हेमा सूबेदार सां मिली करे जांच वठंदो वठां त यारनि खे कोर्ट में करे थो पेश करे। सोप सीरियल तकरार तमाम एपिसोड ॾिसो हाणे HD क्वालिटी में विजिट कयो असांजो YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा। सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।